जय भवानी, जय सेवालाल। तम देखरे छो RB नायक TV Banjara YouTube channel. मार नाम छ रामजी नायक पवार, घमिया नायक तांडा, गाम मुनगेपल्ली, तालुका नारायणखेड़, जिल्ला संगारेड्डी, तेलंगाना। 16 तारीख, 8वो महीना, 2024 साल, घमिया नायक पवार पहिला प्रथम पुण्यतिथि भजन कार्यक्रम, घमिया नायक तांडा, गाम मुनगेपल्ली, तालुका नारायणखेड़, जिल्ला संगारेड्डी, तेलंगाना। कवि गायक गोपाल महाराज, श्यामा नायक तांडा, गाम वगदळ, तालुका नारायणखेड़, जिल्ला संगारेड्डी, तेलंगाना। गोपाल महाराजेन सन्मान करेर म आवछो। विनती करे छु का वेळेर बंधन छ। हा, हा। आणि कार्य पुण्यतिथीरो छ। छ, छ। ये पुण्यतिथीर कार्य नांग हमारे गोपाल महाराज, हमारे सुभाष महाराज लिजायवाळ छ। हा, हा। तम से परमेती सांभळेवाळ छो। सांभळेवाळ छ। एका सांभळ जे बी बोलच। हा। Hello, hello. Hello. एवढी एन ठोक बकळ अध्यक्षला। छ, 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 घालू, घालू। हेटेर बंद छ माऊली हो। हेटेर बंद छ। कुणसो? Hello, hello. Hello, hello. हा, हमारे बाबा नाम काई के? गम्या नायक चव्हाण के? पवार। पवार। एक बेटा छ कच। आणि पोत कतरा छ? पाच। पाच पोत, एक पाच बेटा। पाची पांडेर पाच पोत। हा, हा। सांभळ रो छु। आणि पुण्यतिथी। हा, व। ई पुण्यतिथी करेवा। हा, व। बापेर पुण्यतिथी बेटा करेच, पण पोत कते करे जो म सांभळो। पोत की देखो तो घणे धन्यवाद देखरे। घणे वात छ। हा, व। घण मोट पुण्येर वात छ। हा, व। कारण केताणी। हा। हमारे टीचर। हा, व। हमारे रामजी नायक। हा। वनेरवडीती एक पुष्माळ, एक सेला, एक टोपी, 101 रुपया सहकार करेच। ऊ दादा, वो दादार पुण्याई छ। हा। पुण्याई वो दादार छ करन, वो बेट बेटा पुण्यतिथि करेच, घण मोट पुण्याई छ, वो देख मेलेच करन, वर पुण्यतिथि करेच। करन, वो 101 रुपया सहकार करेच, ऊ दादा तमने आने खातेती आळो छ, अन वो दादा पुण्यतिथि अबेती एक वर्षेर माई सुरू छ, अन तम बेटा पुण्यतिथि करते जाओ, अन तमार वंगाव जत्रा करते जाओ, भूलो मत कर, मार विनंती छ। बोला पुंडलिक वरद। ज्ञानदेव तुकाराम भगवान जय। गोपाल कृष्ण भगवान जय। बोल भानी माता जय। लाल महाराज की जय। रामराव महाराज की जय। हे लाला रे लाला सेवा लाला, बोलो लाला रे लाला सेवा लाला। हे लाला रे लाला सेवा लाला। बोलो लाला रे लाला सेवा लाला। हे लाला रे लाला सेवा लाला। हो लाला रे लाला सेवा लाला। ये आपण समाजेरो सेवालाल छ। सेवालाल छ। आपण नाम लेर छ। हाव। लाला रे लाला सेवा लाला। हे, हे। हे लाला रे लाला सेवा लाला। हे सेवालाल, तारे सिवाय हमनेन कोई दाता छेनी। छे, हे छे। यानी तारे सिवाय हमनेन कोई दाता छेनी। छे। कारण तारो नाम लेर धर्म, तारो नाम लेर धर्म। ए छे। कारण तारो नाम लेरे छा, कारण तारो नाम ले छे। याओ संत हरी गुण गावा, मीठे बोला न घरे न जावा। वाह भाई वाह। अरे संत हरी गुण गाओ, मीठो बोला घरे न जावा रे। संत हरी गुण गाओ, मीठो बोला घरे न जावा रे। भजन काई केरी छ? हा। आये संत हरी गुण गावा रे, मिटे बोल घरे न जावा। हा। घरे न जावा। आये संत हरी नाम बोला, मिटे बोला घरे न जावा रे। हा, संत हरी गुण गाओ, मिटे बोला घरे न जावा रे। राम रामी मा छ देख राम। वा वा। काम। बोल बोल। आज एका जनायाचा घालो, मिठू बोला घरे न जावा रे। हरी गुण गाओ, मिठू बोला घरे न जावा रे। मराठीम काई कच महाराज? काई कच महाराज? आये संत राम रामे घेवा, राम रामे घेवा। घेवा। रावणेरो कतारे खे जावा। बाबा। रे जावा। बोला, हा, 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 नो। नासा करे न खाओ, मिठू बोला घरे न जावा रे। संत हरी गुण गाओ, मिठू बोला घरे न जावा रे। ए भिया, हाव। हाथी नाही मत मार खामा, हाव। आणि किडी वेन सक्कर खामा, किडी वेन सक्कर जाय। हाव। आज दादार पुण्यतिथी। आज दादार मिठे बोला तो काय लढाई मारायचं काय महाराज? कोनी महाराज। हा। आणि मिठे आते ताणी आछो वागन हा, हा, करण वरो नाम गामा, करण वरो नाम गामा। दादा बेठो छा बोलेनी मुको, तम आवो से गुलाला फेको। वाह भाई वाह। दादा बेठो छा मुको रा बेठो, तम आवो गुलाल फेको रे। दादा बोलेनी बेठो छा मुको, तम आवो गुलाल फेको रे। दादा बेठो छ मुको बोलेनी देखो। हा। देखो। अन से आवो रे गुलाल गुलाल फेको, गुलाल फेको। दाता बेठो छा बोलेनी देखो। तम आवो गुलाल फेको रे। दादा बेठो छा बोलेनी देखो। तम आवो गुलाल फेको रे। भजन काई केरी छ? हा। दादा बोलेनी बेठो छ मुको रे, तम आवो से गुलाल। गुलाल फेको, गुलाल। आज दादा। हाव। अन मुको बेठो रो छ। मुको बेठो छ, बोल रो कोनी। एक सालेर माई बोलन जुगो छ, एक सालेर माई बोलन दे। ये बात खरी कर हमारो श्यामा नायक। हाव। हमारो गुरु छ मारो। हाव। अरे मन कार्य शिकाळो उच्च। हाव। वरेवडीती 51 रुपया सही कराव छ। हाव। अने खाद्य वर लार लार तू बी शिके कांदी तिनी पुण्यतिथी करा महाराज, हा। हाव। हा, हा, लक्ष्मण नाईक। हा, हाव। सरकारी नागधरारो, वरेवडीती 21 रुपया तार पुण्यतिथी चिठ्ठी आज, हाव। दादा। हा। बेठो छ मुको बोलेनी रे देखो, तम आवो से गुलाल फेको, गुलाल। गुलाल फेको। दादा सामू भी आरे से देखो। बोल भाई बोल। दादा तमेन देखा चपाको। वाह भाई वाह। एक सालेरो बेटो रा बेटो, तम आवो गुलाल फेको रे। दादा बोलेनी बेटो छ मुको, तम आवो गुलाल फेको रे। तम ये दादा साम देखो रे, दादा देखरो छ तमनेन पको। हाँ। एक सालेर बेटो छ भूको रे। हाँ। तम आवो से गुलाल फेको, गुलाल दे। फेको। दादा बोलेनी बेटो देखो, तम आवो गुलाल फेको रे। दादा देखो, दादा देखो, तम आवो गुलाल फेको रे। वेगी मार भजन। हा। रमेश पवार। हा, रमेश पवार। कोण आहे की सदाशिव? हा, हा। हा, ज्ञानेश्वर पवार एवढी। तार गुरु बेटो महाराज, हा। हा, दोई भाई एवढी 21 काय केतो गुरु कन पुसलं ज्ञान म्यान, हा। हा, लक्ष्मीबाई राठोड ये तांडेर वर एवढी 21 रुपया सहकार छ। हा। आला तर रुक्मणीबाई एवढी 21 रुपया सहकार आवच, भगवान अनेक हाती करवारी इच्छा छ। लाव, झलझली लाव। हा, मीराबाई पवार एवढी 21 रुपया सहकार आवच, भगवान वन अनेक हाती करवारी इच्छा छ। हा, लक्ष्मीबाई पवार एवढी 21 रुपया सहकार आवच, भगवान अनेक हाती करवारी इच्छा छ। हेमा नायक पवार आहे, वरे वडी 21 रुपया सहकार आवच, भगवान अनेक हाती करवारी इच्छा छ। दादा, बोलेनी बेटो छ मुको रे, तम आओ से गुलाल गुलाल फेको। हा, हा। काय केरीच महाराज? हा। काय केरीच? अनु अनु कडी। कडी। अरे, येन कच भजन। हा। दादा बेटो छा बोले नी मुको, तम आओ गुलाल फेको रे। दादा बेटो छा बोले नी मुको, तम आओ गुलाल फेको रे। दादा तमेन देख रो पको। वाह, वाह। बोला। आंग टाळिया तमारो। देखो, तम आओ गुलाल फेको रे। बोले नी बेटो छ मुको, तम आओ गुलाल फेको रे। येन कच मानवेरो देव बनत रे, पण करणी करणो लागे। हाव, हाव। आज हमारो दादा देव छ। देव छ। देव वेन बसगो छ। हा। पण हाव। सेन सैकार वेळो छ बेटे देर वर आगोळेन सेन सैकार वेळो छ, सैकार। देव वेल बेटो रे मारो बाप, साई सेन वेजो रा। वाह भाई वाह। बेटो रे मारो बाप, साई सेन वेजो रा। देव वेन बेटो रे मारो बाप, साई सेन वेजो रा। 1 साल वेगे बापू दोना। वाह, वाह। सिरे दाना। बोल भाई बोल। एक वेळा आजो रे भगवान साई तोला दे गोरे। ना बेटो रे भगवान। बता सुनाए भोरे। हा, हमारो नागदर तांडेर, हमारो टीचर साहब का, देव वेन बेटो रे मारो बाप साई सेन वेजो, ई बात खरी छ करण। हा बे। हमारो टीचर साहब वडी ती। हा। 101 गोपाल, हा, हमारो गोपाल टीचर आछो ज्ञानिक मनक्या छ। करण ई वातन वळखताणी 101 रुपया सहकार करे छ। हा, हा बे। काई अनेक कमी रखाडाळो छेनी, कमी रखाडाळो छ। देव वेन बेटो रे मारो बाप सेन जाए गोरे। बेटो रे मारो बाप साई सेन गोरे। तारी बेटी बेटी एरियाना। वाह, वाह। भाई वाह। रे ना। वारे, वारे, वारे। ना बोले वालो रा मारो बाप साई सेन गोरे। देव वेन बेटो रे मारो बाप साई सेन गोरे। भगवान, आज देव छी तू। हा। ए घरेरो मालक छी। हा, हा। क्या मोठे न सैकार व्याळो छी, सैकार। एक शब्द हमारे गुरु रामराव महाराज रे बोलतानी माथे ती बंद करना। बोल महाराज, सार रात काय नाही। हा। महाराज की जय। गोरू मायायो तोरा देवा, पूजा करो देवे राम रावा। गोरू ना मागो तो देवा, पूजा करो। पूजा करा बोला मरो। गोरू मायो तो देव रे कोनी केरे ओन खरो राम राव, राम राव। राम राव। गोरू ना मागो तो देव, पूजा करा रो तेरा मारो। गोरू मायो आसो देव, पूजा करा रो तेरा मारो। ओरो वेतो तो पवरा गामा। वा भाई। कीधो मुकामा। बोला, बोला। आयो तो देख राम रावे, पूजा करा रो बोला मारो। गोरू मायो आसो देव, पूजा करा रो बोला मारो। 60-62 मा आपण समाजेर माई राम राव महाराज आयो। हा, हा। समाजेर माई अंधारे बेटी जना वदाळो करगो रे भगवान। हा, बा। राम राव महाराजेर कृपा, राम राव महाराजेर कृपा। कृपा। सेवा भारी होतो पण लोन वळखे कोनी, वळखे दे। कोनी। वळखे वर भावेर माई छजने। हा। काई कमी कोनी करगो, कमी कोनी करे गो। राम राव महाराज एक तांडेन गो, एक तांडेन छोडगो। हा। अब घरे घरेर माई भगवान बेटो तो भगवान। आते ताणी मारे भजन आव्यो, हमारो श्यामा महाराज, हमारो गुरु, आताणी सेन जगावो छ। हा। अन मार लालार ऊ श्यामा महाराज आवो छ। अन ओर नंतर दी महाराज छो जी, सेन बोले लगाडू तो हमारा श्यामा महाराज थोड़से के सेन जरा जगावो छ, ताणी बोल बलायर छ। जय सेवालाल, जय भवानी, जय सेवालाल, जय भवानी।